नमस्कार जी, कैसे बानी जा आज आप लोग। हम आज बनाए जाते नहीं पास्ता के हमनी के बॉईल करे रख देले बानी जा पानी गरम करके। साथ में हमनी के सॉस बनावे के ओकरा खातिर लेबे के टमाटर, लाल शिमला मिर्च, आप चाहे तो एका जगह पर जो भी सब्जी डालल चाही वो ले लें जा। ओकरा बाद हमनी के एइजा 4-5 लहसुन की कलियां के उबाल के हमनी का सॉस खातिर तैयार कर लेबे के। जब ठंडा हो जाए हमनी के टमाटर और शिमला मिर्च लहसुन का ओका हमनी का पेस्ट बना लेबे के। साथ में एगो पैन ले लेबे के, ओमा डाले के बटर, आप चाहे तो घी यूज कर ली, तेल यूज कर ली। ओमा डाल देबे के हमनी के लहसुन भुनना के बाद हमनी के जब पेस्ट बनौनी है जा टमाटर शिमला मिर्च और लहसुन के बॉईल करके ओकर पेस्ट हमनी के डाल देबे के। थोड़ी देर तक हमनी के अच्छा से भून लेबे के। जब भून जाई तब एमा हमनी के डाल देबे के इटालियन सीजनिंग और ओकर बाद हमनी के डाल देबे के नमक स्वाद अनुसार। अच्छा, कैसे बनी जा आप लोग हमके कमेंट करके जरूर बताइब जा। पास्ता का रेसिपी आप लोग के कैसन लागल है ट्राई करब जा, हमके कमेंट करके जरूर बताइब जा। वीडियो अच्छा लगी तो चैनल के सब्सक्राइब कर लेब जा। एइजा हमनी के पास्ता तैयार बा।